کبھی اپنے اللہ سے کسی بھی چیز کے لیے رو کر دعا کی ہے؟ راتوں سے اٹھ کر دعا کی، نماز کے بعد ہاتھ اٹھا کر سجدے میں اپنے دل کی ساری بات کہہ دو، لیکن پھر بھی آپ کی دعا کا جواب آپ کو دکھائی نہیں دیا، اور دھیرے دھیرے دل میں ایک سوال آنے لگا، آخر میری دعا قبول کیوں نہیں ہو رہی ہے؟ اگر آپ کے دل میں بھی کبھی یہ سوال آئے ہیں تو اس ویڈیو کو آخر تک ضرور سنیے، کیونکہ ہو سکتا ہے آپ کی دعا کو دیر نہیں ہوئی ہے، ہو سکتا ہے اللہ آپ کے لیے اس سے بھی بہتر وقت اور بہتر چیز کا فیصلہ کر رہا ہے۔ دعا کا جواب ہمیشہ ہماری اچھا جیسا نہیں ہوتا۔ ہم اکثر سمجھتے ہیں کہ دعا قبول ہونے کا مطلب ہی ہے ہم نے جو مانگا وہی چیز ترنت ہمیں مل جائے، لیکن اللہ کو حکمت ہماری سمجھ سے کہیں زیادہ بڑی ہے۔ کبھی ہم کسی چیز کو اپنے لیے بہت اچھے سمجھتے ہیں، لیکن اللہ جانتا ہے کہ اس میں ہمارے لیے نقصان ہے، اور کبھی ہم کسی چیز کے ملنے کی جلدی کرتے ہیں، جبکہ اللہ جانتا ہے کہ اس کا صحیح وقت ابھی نہیں آیا۔ قرآن میں اللہ تعالیٰ فرماتے ہیں، ہو سکتا ہے کہ تم کسی چیز کو ناپسند کرو جبکہ وہ تمہارے لیے بہتر ہے، اور ہو سکتا ہے کہ تم کسی چیز کو پسند کرو جبکہ وہ تمہارے لیے بری ہے۔ اللہ جانتا ہے اور تم نہیں جانتے۔ اس لیے جب کوئی دعا ترنت پوری نہیں ہوتی تو اس کا مطلب یہ نہیں کہ اللہ نے آپ کو جواب نہیں سنی۔ اللہ آپ کی دعا سنتا ہے۔ یاد رکھیے، آپ کی دعا اس وقت بھی سنی جاتی ہے جب آپ کی آنکھوں سے آنسو نکل رہی ہے، اس وقت بھی جب آپ کسی سے اپنی پریشانی نہیں کہہ پاتے، لیکن رات کے اندھیرے میں اللہ سے سب کچھ کہہ دیتے ہو۔ اللہ آپ کی آواز سنتا ہے، آپ کے دل کی حقیقت جانتا ہے، آپ کے ان آنسوؤں کی بھی جانتا ہے جنہیں دنیا سے آپ نے چھپا لیا۔ قرآن میں اللہ تعالیٰ فرماتے ہیں، میں دعا کرنے والے کی دعا قبول کرتا ہوں جب وہ مجھے پکارتا ہے۔ تو اگر آپ کی دعا کا جواب بھی دکھائی نہیں دے رہا ہے تو دعا کرنا بند مت کیجیے، کیونکہ آپ کا کام مانگنا ہے اور اللہ کا کام بہتر جانتا ہے کہ کب کسے اور کیا دینا ہے۔ دیر کیوں ہوتی ہے؟ کبھی کبھی دعا اسی لیے دیر سے پوری ہوتی ہے کیونکہ اللہ آپ کو کسی چیز کے لیے تیار کر رہا ہوتا ہے۔ کبھی اسی لیے کہ وقت صحیح نہیں ہوتا، کبھی اسی لیے کہ جس چیز کو آپ مانگ رہے ہو اس سے بہتر چیز آپ کے لیے لکھا ہوتا ہے، اور کبھی اللہ کسی آنے والی مصیبت کو آپ کی دعا کی وجہ سے ٹال دیتا ہے جس کا آپ کو بھی پتہ نہیں چلتا۔ سوچئے، اگر ایک بچہ اپنے پتا سے ایسا چیز مانگے جو اس کے لیے نقصان دہ ہو تو ایک سمجھدار پتا اسی وجہ سے چیز نہیں دیتا۔ بچہ شاید
नाराज़ हो जाए, लेकिन पिता जानता है कि उससे बच्चे के लिए क्या बेहतर है। हम अल्लाह के सामने उस बच्चे से भी ज़्यादा ज़रूरतमंद है और अल्लाह हमसे भी ज़्यादा हमारे हाल को जानता है। दुआ करते हुए सब्र कैसे करें? सबसे मुश्किल चीज़ है इंतज़ार। जब हम दुआ करते हैं तो चाहते हैं कि अगले दिन ही सब बदल जाए, लेकिन ईमानदार सिर्फ मांगने का नाम नहीं है। ईमान का एक हिस्सा ये भी है कि जब जवाब देर से आए तब भी हमारा भरोसा अल्लाह पर बना रहे। इसलिए जब आपकी दुआ देर से पूरी हो रही है तो 3 चीज़ मत छोड़िए। पहली, दुआ बार बार मांगिए। दूसरी, नमाज, क्योंकि परेशानी के समय अल्लाह से रिश्ता और मजबूत होना चाहिए। तीसरी, उम्मीद। शैतान चाहता है कि आप निराश हो जाओ और कहे मेरी दुआ कबूल ना होगी, लेकिन एक मोमिन कहता है मेरा रब जानता है कि मेरे लिए क्या बेहतर है। अगर आपकी दुआ अभी तक पूरी नहीं हुई, अगर आप इस वक्त किसी ऐसे दुआ के लिए इंतज़ार कर रहे हो जो महीनों या सालों से आपके दिल में है, तो मैं आपसे सिर्फ इतना कहना चाहती हूँ, हार मत मानिए। हो सकता है जिस दरवाजे को आप बंद समझ रहे हैं, अल्लाह उसी के पीछे आपके लिए रास्ता तैयार कर रहा है। हो सकता है आपकी कहानी का सबसे खूबसूरत हिस्सा अभी शुरू ना हुआ हो। आपको सिर्फ इसलिए उम्मीद नहीं छोड़ना चाहिए क्योंकि आपने अभी तक जवाब नहीं दिया। याद रखिए, आसमान की तरफ उठा हुआ हाथ कभी बेकार नहीं जाते। अल्लाह से मांगते रहिए, अपनी गुनाह की माफ़ी मांगते रहिए, इस्तिग़फ़ार करते रहिए और दिल में ये भरोसा रखिए कि अल्लाह आपके लिए वही चुनेगा जिसमें आपकी असली भलाई है। दिल को छू लेने वाला संदेश अभी बता रही हूँ। शायद आज आप बहुत परेशान हैं, याद आपको आँखों में आंसू है। शायद आपके लगता है कि आपकी कोई नहीं सुन रहा है, लेकिन याद रखिए आपका रब आपको सुन रहा है। जिस रब ने आपको पैदा किया, जिसने आपको दिल को बनाया, वो आपके दिल को सबसे छुपी दुआ बात की भी जानता है। इसलिए आज रात जब आप अकेले रहे, 2 रकात पढ़िए अपनी हाथ उठाकर और अल्लाह से अपने दिल की बात कीजिए। शायद आपकी आपकी आँखों भी रोएंगे, लेकिन आपका दिल हल्का हो जाएगा। और कहिए, या अल्लाह, अगर मेरी मांगी हुई चीज़ मेरे लिए बेहतर है तो मुझे अता फरमा, और अगर उसमें मेरे लिए नुकसान है तो मुझे उससे बचा ले और मेरे लिए उससे बेहतर फैसला फरमा। दुआ, या अल्लाह, जो भी ये वीडियो देख रहा है उसके दिल की परेशानी दूर फरमा, उसकी जायज़ दुआ को कबूल फरमा। जो किसी मुश्किल में है उसकी मुश्किल आसान फरमा, जो किसी गम में है उसके दिलों को सुकून अता फरमा,
जो अपने भविष्य को लेकर परेशानी में है, उसके लिए परेशानी में है, हमारे यकीन तुझ पर काम नहीं है, और हमारे दिलों में अपने ऊपर ऐसा भरोसा पैदा कर दे कि हालत चाहे जैसा भी हो, हमारा यकीन तुझ पर कम नहीं हो। आमीन या रब्बुल आलमीन। अगर ये रिमाइंडिंग आपको दिल के छू गया है तो इसे किसी एक ऐसे इंसान तक ज़रूर पहुँचाए जो इस वक्त अपनी दुआ के जवाब का इंतज़ार कर रहा है। हो सकता है आपका एक शेयर किसी टूटे हुए दिलों को फिर से उम्मीद दे दे। जब अल्लाह आपको दुआ देर से कबूल करते हैं तो क्या समझो दिल की सुकून देने वाला इस्लामिक रिमाइंडर। जब मेरा जो इस्लामी रिमाइंडर है अगर आप लोगों को पसंद आए तो लाइक, कमेंट, शेयर कर दीजिएगा। और हाँ, सबसे अहम बात है, मेरे वीडियो देख के आप लोग को अगर अच्छा लगे कि लाइक देने का है, लाइक करने वाला वीडियो है, तभी आप लोग सब्सक्राइब कीजिएगा, लाइक कीजिए। और अगर पसंद आए तो मेरे दूसरे वीडियो भी आप लोग जाके देख सकते हैं। और सबको मेरे तरफ से बहुत बहुत शुक्रिया। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दुआ में याद रखिएगा और मेरे दूसरी वीडियो भी आप लोग जाके देख सकते हैं। और मेरे वीडियो आप लोगों को कैसा लगता है प्लीज़ कमेंट में बताइएगा। अल्लाह हाफिज़।